रोजगार गारंटी योजना म पहुंचिस जांच टीम, जांच अधिकारी मन दिन समझौता करे के सलाह। रोजगार गारंटी के काम म भ्रष्टाचार अउ सरकारी धन के अपव्यय रोके सेती सरकार द्वारा आने-आने जुगाड़ करे जाथे, लेकिन ए नियम के धज्जियां अउ मजाक उड़ाए जावत हे। जमीनी हकीकत के जांच पड़ताल मास्टर रोल ला सार्वजनिक निरीक्षण योजना के अंतर्गत पूरा करे जा चुके हे अउ चलत काम सूचना पटल म प्रदर्शित कर प्रचारित अउ सामाजिक अंकेक्षण म विशेष जोर दिए जाए। मास्टर रोल ला सार्वजनिक करे के व्यवस्था एकर सेती करे जावत हे, ताकि भ्रष्टाचार म लगाम अउ रोकथाम करे जा सकय। आप मन ल बता दें कि जनपद पंचायत नवागढ़ के ग्राम पंचायत कामता के जिहां सरपंच अउ रोजगार सहायक के अपन करीबी रिश्तेदार मन के फर्जी हाजिरी, रोजगार गारंटी योजना म काम दिखा के हाजिरी डाले के शिकायत मिले हे। जांच टीम जब ग्राम पंचायत कामता पहुंचिस, जिहां जांच कर दोषी मन के ऊपर कार्रवाई करे के बजाय जांच अधिकारी मन द्वारा शासन के योजना अउ रकम के बंदरबांट ला समझौता कराना उचित समझिन। अइसने अधिकारी अउ फर्जीवाड़ा के सांठगांठ ले ग्राम पंचायत भ्रष्टाचार के भेंट चढ़ गए हे। ग्राम पंचायत कामता म रोजगार गारंटी के काम म रोजगार सहायक के करीबी अउ सरपंच के रिश्तेदार मन के फर्जी हाजिरी के मामला आघू आए हे। जांच म कार्यवाही नइ होए ले फर्जीवाड़ा करोइया मन के हौसला बुलंद नजर आवत हे। फिलहाल अब देखना होही कि आखिर जिम्मेदार अधिकारी मन का कुछ कार्यवाही करथे। सीजी पंचायत न्यूज ले ब्यूरो रिपोर्ट। कामता। नाम का है आप मन के? तेरस बाई। कहाँ के आप लोग? कामता। का नाम से आज ग्राम पंचायत पहुँचे आप? गड्ढा बंद हे, तेकर नाम। गड्ढा बंद हे। लड़ाई झगड़ा के गड्ढा बंद हे, ओकर नाम से आए हैं। अउ गड्ढा ला जैसे कि वो ह फालतू भरथे, वो फालतू भराथे, फास्ट तेकर भरवाना नहीं चाहिए। ये सामना करे करे, बाद में एती तेती करके वो भराथे, ओसना नहीं होना चाहिए। काकर फर्जी हाजिरी चढ़ाथे? ये सरपंच के बेटी के, ओकर घरवाली के, रोजगार सहायक के, ओकर घरवाली के। का नाम है ओमन के? ओमन के नाम ला भर नहीं जानत हे भैया, मैं नाम जानते तो फिर बताते नाम ला, नाम नहीं जानत हूँ। आप मन का चाहत हो? हमन ओमन के नहीं भराना चाहिए, जैसे कि हम कमात हन, तेकर हमर पैसा नहीं आथे, अब बिना फालतू के ओकर पैसा आथे, तो ओह तो हमला खरबे करही। मनरेगा कमात ह कोई कट कटौती होथे, हाँ, हमन जैसे कि 1000 रुपया जाथे, 500 हम पात हन, 500 कटत हे, तो वो पैसा नहीं कटना चाहिए। अउ कुछ ओमा हमन नहीं यह करत हन ना, यह नहीं देवा ना, वह नहीं दे, फालतू पैसा हमला तो दिही, तो कमाबो तो दिही। हम खनत हन तब हमर पैसा कटत हे, नहीं खनत तेकर फालतू में चढ़त हे, तो वो नहीं चढ़ना चाहिए। मेड़ में किंदरत तेकर पैसा चढ़त हे, हम साला हम राधा से पैसा लेके हम जाओ तेकर चढ़त हे, तो वो नहीं होना चाहिए। चलो, का नाम है? का कारण से आज ग्राम पंचायत पहुंचे? रोजगार गारंटी के हे भराथे फर्जी, ओकरे नाम से आए हन। का चाहत हा मन? फर्जी नहीं भराना चाहत हन हमन। काकर काकर फर्जी डालत हे? प्रीति के भराथे अउ प्रीति के भराथे, छोटे लाल के बेटी के भराथे, टिंगू के ओकर भराथे, ओकर गोसइन के भराथे, रोजगार सहायिका के ओकर पत्नी के भराथे, ओकरे नाम से हमन आए हन अउ भराना नहीं चाहत हन। तो ओमन काम म जाथे कि नहीं जाथे? नहीं जावय, काम म जाबे नहीं करे, ओकरे नाम से भरा हे। हमन के कटत हे, जउन कमात हन, ते ह कटत हे भाई, सब जात हे। कतेक पैसा कट जात हे? बहुत पैसा कट, कोई हफ्ता म 1200 आथे, कोई हफ्ता म पूरा आथे, कोई हफ्ता म 1000 आथे, कोई हफ्ता म 500 आथे, कोई हफ्ता म 700 आथे सर, कहाँ बस नहीं आथे। आप मन शिकायत करथा कि नहीं करा? शिकायत करके का करबो सर, शिकायत करे ओकरे नाम से तो आए। का होही नहीं होही, तो ऊपर वाला जानी है। कहाँ के आप? का कारण से आज ग्राम पंचायत पहुँचे हैं? का होथे रोजगार गारंटी? काकर काकर फर्जी भरात हे, का नाम हे? अच्छा, का चाहत हम मन अभी? राशि कटे के बात आत रहिसे, का कहना चाहत हन? पैसा कटत हे राशि। हाँ, नहीं कटना चाहिए।